अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। कोरोलस हिस्ट्री के मुअज़्ज़िज़ नाज़रीन को एक बार फिर से अपने चैनल पर वेलकम कहते हैं। आज की वीडियो में हम बात करने जा रहे हैं कोरोलस उस्मान के इस सीज़न की आने वाली किस्त के बारे में। नाज़रीन ग्रामी, ख़ास तौर पर हम ये बात करेंगे कि आने वाली किस्तों में क्या कुछ होने वाला है, और साथ ही साथ ये कि उस्मान गाज़ी को अब कौन बचाएगा जब मंगोलों के चुंगल में फंस चुके हैं। गुज़श्ता किस्त तो आप देख ही चुके होंगे, नहायत ही बेहतरीन और शानदार किस्म की किस्त रही है और दोनों तरफ से बेहतरीन किस्म की कोशिशें देखने को मिली हैं और दोनों फरीकों ने एक दूसरे को नीचा दिखाने की पूरी कोशिश की है। और इसमें आपने देखा होगा कि उस्मान गाज़ी ने इस बात को यकीनी बनाया है कि कम से कम उनकी जानिब से लड़ाई का आगाज़ ना होने पाए। दूसरी तरफ मंगोलों के कमांडर ओलुगान की एंट्री हुई है और कोई शक नहीं है कि क्या ही आला और शानदार किस्म की एंट्री है। भारी भरकम जुस्सा है, आवाज़ भी हम आहंग है और इसके अलावा चाल ढाल हो या खाने पीने का अंदाज़ हो, ये तमाम खसूसियात उसके करैक्टर और शख्सियत के मुताबिक हैं। और नाजरीन, इस कमांडर के साथ जेर कुताई के भाई अल्तोगा की आमद भी हो चुकी है और उनकी आमद भी बहुत ही ज़बरदस्त तरीके से हुई है। नाज़रीन ग्रामी, अब आपको याद हो तो कोरोलस उस्मान के सीज़न 1 में जेर कुताई और कुंकार की आमद हुई थी, तो उन दोनों की आमद भी बहुत ही शानदार तरीके से हुई थी। जेर कुताई उस्मान गाज़ी के दस्तोबाजू बना और उनके लिए जासूसी भी करता रहा। बर कुंकार जो था वो तो बाद में शहीद हो गया, लेकिन जेर कुताई अब तक इस ड्रामे में बाकी है और चल रहा है। और जहाँ तक बात है अल्तोगा की, तो हमारा ख्याल यही है कि ये भी आने वाले चंद किस्तों के बाद उस्मान गाज़ी का दस्तोबाजू साबित होगा और फिर उस्मान के या फिर उरहान के बेहतरीन सिपाहियों में शामिल हो जाएगा। इसका सबसे बड़ा सबूत तो वो है जो इसकी आमद के मौके पर दिखाया गया है, यानी एंट्री के बाद के मनाजिर बड़े ही आला और बड़े ही शानदार हैं। और फिर इससे भी बढ़कर इसने उरहान को कैद कर लिया है, जो कि अपने आप में एक बेमिसाल कारनामा है। और ये सब कुछ इसकी शख्सियत को ज़ाहिर करने और इसकी बाहिम्मत, चालाक और जहानत वगैरह को दिखाने के लिए किया गया है। यानी दूसरे लफ्ज़ों में आप ये कह सकते हैं कि आने वाले वक्त में जब उस्मान गाज़ी का साथी बनेगा तो ये बजा तौर पर इस बात का हकदार होगा इसे उस्मान गाज़ी अपने साथ रखें, क्योंकि ये बेहतरीन किस्म का जंगजू है, ज़हीन है और अक्लमंद भी है। और नाज़रीन ग्रामी, पिछली वीडियो में हमने आपको बताया था कि तारीख़ में जो अल्तोगा था वो जेर कुताई से ज़्यादा बहादुर था और फिर अपने दुश्मनों को ज़ेर करना भी जानता है। लिहाजा अगर कहानी में कोई तब्दीली ना हुई तो ये अल्तोगा का उस्मान गाज़ी का साथी भी बनेगा और ज़बरदस्त किस्म का जांबाज किस्म का सिपाही बनेगा। नाज़रीन ग्रामी, अब सवाल मगर यहाँ ये है कि अल्तोगा के लिए जगह कैसे खाली की जाएगी, यानी किस किरदार का ख़ात्मा होगा। क्योंकि कोरोलस हिस्ट्री में, कोरोलस के इस सीज़न में जब तक कोई जाएगा नहीं तब तक कोई आएगा नहीं। इस हवाले से हमारा ख्याल ये है कि अब जेर कुताई के ख़ात्मे का वक्त आ चुका है और ये भी मुमकिन है कि जेर कुताई खुद ही अपने भाई के हाथों मारा जाए, प्यार में, मोहब्बत में, या उसे समझाने के चक्कर में अल्तोगा के जाल में फंस जाए और वो इसे मार डाले। यही वो चीज़ें होती हैं जिनमें इंसान अंधा हो जाता है और फिर गलतियों पर गलतियां करता जाता है और फिर इसके बाद इन गलतियों का खामियाजा बाज़ औक़ात जान देने से अदा करना पड़ता है। लिहाजा हमारा ख्याल यही है कि आने वाली किस्तों में जेर कुताई का ख़ात्मा हो सकता है और जब जेर कुताई का ख़ात्मा होगा तो इसके बाद तो इसका ये भाई अल्तोगा ठीक हो जाएगा, यानी दुरुस्त राह पर चलने लगेगा और फिर वो भी उस्मान गाज़ी का साथी बन जाएगा। नाज़रीन ग्रामी, इसके अलावा जाने वाले किरदार में दूसरा किरदार बुरहान अलब का भी हो सकता है। इसलिए ये है कि गुज़श्ता किस्त में बुरहान भी काफ़ी हल्का फुल्का नज़र आया है, यानी लड़ाई झगड़े और जहानत भरी चालें और इस तरह की चीज़ों से खाली खुली नज़र आया है। और ये चीज़ ज़ाहिर करती है कि ये शख्स अब बुरा हो गया है और ऐसा मुमकिन है कि अनकरीब इसे एक कहानी से भी अलग कर दिया जाए। इन दोनों के अलावा भी काफ़ी सारे किरदार ऐसे हैं जिनका ख़ात्मा करीब ही है। मिसाल के तौर पर जेर कुताई की बीवी उलगन खातून,
اور ساتھ ہی ساتھ بیگم خاتون کا کردار بھی بس یوں ہی گھسیٹا جا رہا ہے۔ اس کے علاوہ مخالف کیمپ سے اگر لے لیں تو لوکاس ہے، تو یہ سب کردار آنے والی قسطوں میں شاید اختتام کو پہنچ جائیں۔ اور ناظرین، یہ تو بات ہوئی آنے والے قسطوں کی، اور ناظرین آنے والی قسطوں میں سب سے اہم ہے کہ عثمان غازی کا منگولوں کے ہتھے چڑھ جانا ہے، اور دوسری طرف قبیلے میں وبا کا یعنی بیماری کا بھی پھیل جانا ہے، اور منگولوں کا قلعوں وغیرہ پر قبضہ کرنا بھی ہے۔ تو اگر ہم بات کرتے ہیں کہ عثمان غازی کے بچنے کی وجہ وہ کیسے بچیں گے، اور آج کی اس ویڈیو میں ہم صرف اسی موضوع پر ہی بات کریں گے، باقی موضوعات پر آنے والی ویڈیو میں تفصیل کے ساتھ بات چیت کریں گے۔ تو جہاں تک بات ہے عثمان غازی کے بچنے کی، تو اس بارے میں 2 3 یا پھر 4 صورتیں ہو سکتی ہیں۔ ناظرین گرامی، پہلی صورت تو یہی ہے کہ عثمان غازی جب منگولوں کے اس کیمپ کی طرف جا رہے ہوں گے، یعنی گزشتہ قسط میں جب وہ منگولوں کے ہتھے چڑھی اور منگول انہیں لے کے جا رہے ہوں گے، تو انہوں نے کسی نہ کسی طرح سے اپنے پیچھے لے جانے والے سپاہیوں کو پیغام بھیج دیا ہوگا کہ فلاں جگہ پہنچ جائیں، اور ظاہر ہے کہ جب عثمان غازی منگولوں کے نشانے پر ہیں تو اسی وقت ان کے ساتھی آ پہنچیں گے اور پھر انہیں چھڑا لے جائیں گے، یا پھر یہ کہا جا سکتا ہے کہ منگول انہیں قید میں ڈال دیں گے، اور قید میں ڈالنے کے بعد پھر ان کے سپاہی آئیں گے، اور اس وقت وہ اولوگان کسی وجہ سے وہاں نہیں ہوگا، اور ظاہر ہے کہ اس کے جانے کی وجہ سے کیمپ خالی پڑا ہوگا، لہٰذا عثمان غازی کو اور ارحان کو آسانی سے رہا کر لیا جائے گا۔ دوسری صورت یہ ہے کہ عثمان غازی کو ظاہر ہے کہ اولوگان مارنا نہیں چاہتا، کیونکہ وہ چاہتا ہے کہ عثمان غازی اس کی بیعت کر لے، اور بیعت کے لیے عثمان غازی کا زندہ ہونا ضروری ہے، اور اگر عثمان غازی کو مار دیا جاتا ہے تو اس صورت میں پوری عثمانی سلطنت ان کے خلاف کھڑی ہو جائے گی، اور اس چیز کا خطرہ بھی منگول شاید مول نہیں لینا چاہتے، اور یہ لوگ یہ چاہتے ہیں کہ بھائی آسانی کے ساتھ معاملہ نمٹ جائے، تو جنگ بھی شروع ہو سکتی ہے، اس وجہ سے عثمان غازی کو مارا نہیں جا سکتا، لہٰذا اب منگولوں کے پاس ایک ہی طریقہ ہے کہ وہ انہیں مجبور کرنے اور تشدد کرنے کے بعد انہیں قید میں ڈال دیں، اور ظاہر ہے کہ اب جب عثمان غازی کو قید میں ڈال دیا جائے گا تو اس کے بعد اولوگان کیمپ میں نہیں بیٹھا رہ سکتا، اور حملے کے لیے یا پھر کسی اور وجہ سے کیمپ بھی خالی ہو جائے گا، تو اس دوران البائے بھی اپنا ہاتھ دکھا سکتا ہے اور عثمان غازی کو فرار کرانے میں کامیاب ہو سکتا ہے۔ ناظرین گرامی، ہم نے آپ کو پچھلی ویڈیو میں بتایا تھا کہ جو ہے البائے سفید داڑھی والوں کا آدمی نکلے گا۔ ایک چوتھی اور آخری صورت یہ بھی ہو سکتی ہے، اور وہ یہ ہے کہ جیسے گزشتہ قسطوں میں بازنطینیوں کی صف میں صوفیہ اور پوئینہ کی شکل میں مضبوطی آئی ہے یا نئے کردار دکھائے گئے ہیں، اسی طرح گزشتہ قسطوں میں منگولوں کی طرف سے بھی انٹری ہوئی ہے اور کافی سارے نئے کردار میدان میں آئے ہیں، مگر اس دوران عثمان غازی کی طرف کوئی خاص شخصیت ظاہر نہیں ہوئی، یعنی اس حوالے سے عثمان منگولوں اور بازنطینیوں سے پیچھے ہیں، اور اب جب انہیں مدد کی ضرورت ہے تو ہمارا خیال یہی ہے کہ آنے والی قسط میں کسی مضبوط کردار کی آمد ہو سکتی ہے، اور یہ کردار عثمان غازی کے ساتھیوں میں سے ہوگا۔ ممکن ہے کہ یہ کردار مہمان کردار ہو کہ یہاں آئے، عثمان غازی کو بچائے اور پھر چلا جائے، لیکن شاید یہ بھی ہو سکتا ہے اور نہیں بھی۔ اس وقت عثمان غازی کے بچنے کے حوالے سے ہمارے یہی خیال ہے۔ تو ناظرین، اب آپ کومنٹ باکس میں بتائیں کہ آپ کے خیال سے کیا ہوگا۔ ملتے ہیں اگلی ویڈیو میں۔ اللہ حافظ۔